सुन तो जी, मैं अंदर आ सकथंव का? अरे जीजा, अंदर तो आगे, अउ कत अंदर आबे। सुन ना भाई, तुही मन हरो का डिफेक्टिव वाला? अबे अनपढ़, अंग्रेजी नहीं आय त अंग्रेजी मत बोले कर, ओला डिफेक्टिव नहीं, डिटेक्टिव कहिथे, मतलब जासूस। हाँ, ओसने, ओसने, ओसने। हाँ, त बता भाई, तोला का काम हे? अबे कुकुर, मालिक तें हरस धुन में हरंव? सर, मैं तो तोर मदद करत रहेंव। चल बे साइड हट, साला कस्टमर आथे, अपने मालिक बने धर लेथे। सारा मोर कर काम धाम नहीं हे, तेकर नहीं तेला पेल देतेंव। हाँ, बता रे भाई, का काम हे तोला? हाँ, सुन ना भैया, मोला एक झन के जासूसी करवाना हे। कोन हे बे, नाम बता ओकर। ओकर नाम कारी हे, मोर होवइया पत्नी हरे। अरे भैंसा, डौकी पूछताछ कोन करथे बे? अरे उदमू के फेर मालिक बन गे। सॉरी शक्तिमान। अरे भैंसा, डौकी जासूसी कार करवाथस रे? अरे सर, तें देखत हस ना, आजकल डौकी मन ह डौका ल मार के फेंक देवत हे। का पता मोर होवइया डौकी तक मोला मार दिही त। अरे भैंसा, तोला बुलडोजर नहीं मार सके, तो डौकी तक घंटा मारही। अरे कुकुर, तें फेर बोले रे। सॉरी बेटा। ठीक हे, तोर काम हो जाही, फोटो दे टूरी के। सर, एमा मोर डौकी के फोटो हे, नाम ओकर कारी हे। ला दे बेटा भैंसा। अबे, तोर डौकी के नाम का बताहत रे? सर, ओकर नाम कारी हे। अरे भैंसा, फेर डौकी तोर गोरिया हे रे? सर, ए तोर कुकुर चुप करा, चाबहूं का भैंसा रे। अच्छा, अउ तोर डौकी कोन गाँव रहिथे रे? ओहा सर, मेड़ पार। अच्छा, अउ थाना का परथे रे? थाना ह ढेला परथे। अच्छा, अउ तहसीली? बन कचरा। अच्छा, अउ जिला? अरे सारा जासूस हस धुन पुलिस वाला? अरे बेटा भैंसा, भड़क मत, पूछे लगथे। ठीक हे भैंसा, जा, तोर काम हो जाही। चल बेटा टेंगना, काम में लग जा। मैं निपोर काम में नहीं जाऊँ। अबे, अब तोला का होगे रे? ओ भैंसा के आगू मोला गारी काबर दे हस? अरे, कस्टमर ला खुश करे बर दे ल परथे रे। अच्छा होइस, आसपास में चाकू नहीं हे, नहीं तोला पेल देतेंव। ले चल बे, अब काम में जाबो। एक्सक्यूज मी, कोई हवा का? अंधरौती आथे का टूरी, दिखत नहीं का? हमन तो हवन। सुन ना सर, तुही मन हरो का जासूस? हाँ मैडम, हम ही मन हरन जासूस, बता ना का काम हे तेला। सुन ना सर, मोला मोर डौका के जासूसी करवाना हे। हो जाही। मैडम, पहले तो डौका के नाम तो बता। ओकर नाम राजा हे, लेकिन दिखे म ओहा भैंसा बरोबर दिखथे। सर, समझे? अच्छा मैडम, तोर नाम का हे वो? मोर नाम सर, मोर नाम कारी हे। भले कारी हवच वो, माँ कसम टुली दिले वाली हवच वो। भड़वा लाइन मर्रा। सर, ए टुरी मोला मारत हे, ओ तें देखत हस। त कैसे बे, महू मारंव का? ले मैडम, तें भड़क मत, जा, तोर काम हो जाही। भड़वा तोर दर में हगंव। जा ना वो, तोर दर में कुकुर हगही, मोर दर में तो गाय हगथे। सर, अब काय करबो, डौकी डौका दुनों ह केस दे दे हे। अबे टेंगना, जब किस्मत चमकथे ना, त अइसने काम होथे, समझ गेस ना? अच्छा, त पहिली काकर रखवारी करबो गा? अबे, दुनों कोई एक दूसरे बारे में पूछत हे, मतलब दुनों कोई शरीफ हरय। त कैसे गा, घर बैठे पैसा कमाबो का? अरे बेटा टेंगना, जब पैसा लेहे तो काम तो करे ल पड़ही। चल, दुनों कोई के एक दू दिन पीछा कर लेथन। सर, हमन इहाँ काय करे बर आहन? अरे, वो भैंसा इहाँ चरे बर आथे। चरे बर आथे? अरे, मतलब घूमे बर आथे बे। हाँ, त कहाँ वो सर, दिखत तो नहीं हे, हमन जबरन जबरन घाम में खड़े हन। वो देख बे, आगे भैंसा ह। चल सर, अब देख लेना, अब घर जाबो। हाय राजा, बहुत समय लगा देते हैं। सर, ए टुरी कोन हे, ओकर बहिनी हे का? अबे भैंसा के बहिनी भैंसी होही, ये तो सुकरी हे। त सर, बेमरहिन होही त? ले ना बे, थोक रुक के देख लेथन। कैसे राजा मोर जान, मैं सुने हूँ तोर शादी होने वाला है। हाँ, तें बिल्कुल सही सुने हस। त कैसे तें प्यार मोर से करे हस अउ शादी दूसर से करबे? अरे मोर जान, मैं ओकर संग शादी दहेज के नाम से करत हूँ। ए काय सर, देखे भैंसा कांड ला। अबे अभी पूरा कांड ला देख। त कैसे राजा, शादी के बाद तें मोला भूल थोड़ा जाबे? अरे मोर जान, मैं 1 मिनट के लिए अपन आप ला भूल सकता हूँ, लेकिन तोला कभी नहीं भूल सकूँ। सर, मोला लगथे भैंसा ह हिंदी पिक्चर ज्यादा देखथे। अरे बेटा टेंगना, पूरा पिक्चर तहूँ तो देख पहली। अच्छा, अउ टुरी आए बर मोला भूल जाबे त तें ह? अरे मोर जान, मैं तोला नहीं भूलंव, अगर वो आही ना त 3 महीना बाद ओकर गला घोट के मार देबो। सर, भैंसा तो क्रिमिनल निकल गे, अब काय करबो, रिश्ता तोड़वा देन। सही के, अब तो रिश्ता तोड़वाय ही पड़ही। त सर, जल्दी ओ टुरी ल बताबो, नहीं बिचारी के करम कांड हो जाही। अबे रेंगत तो हंव, अब का उठ जावंव। सर, ओ देख खड़े हे बिचारी ह। देख सारा भैंसा ह, अतका सुग्घर टुरी ल धोखा देवत हे। बेबी, देखो मैं आ गया हूँ। टार गा निपोर, तें बर बिना माथस। अरे मोर जान, तोर चक्कर में मैं ह मरीज के आधा अधूरा इलाज करके आवत हंव। सर, ए टुरी तो ओकर ले बड़े छेछड़ी निकल गे। हाँ? बेटा टेंगना कलयुग। अउ जानू, मैं सुने तोर शादी होने वाला है। हव जी, तें बिल्कुल सही सुने हस। अरे त मोर जान, यहा काय, प्यार तें मोर संग करे हस अउ शादी दूसर संग करबे? कैसे करबे जी, मोर दई ददा मानत नहीं हे। ओ मैं नहीं जानंव, तें सिर्फ मोरच। सर, ए टुरा अब्बड़ हालत हे, एकर कुलम अगिया हो गे हे का? अगिया नहीं रे, खसो हो गे सारा के में, लिलबिल लिलबिल करत हे। अउ सुन तो, सबसे पहले तें चुपचाप रह भाई। अरे मोर जान, त तोला का हो गे हे? तैं का निपोर, तें हाथ जोड़ के गोठियावत हस? अरे मोर डार्लिंग, खुशी हे, खुशी। का निपोर के खुशी? लगत हे कुलम में अगिया हो गे हे। अरे मोर जान, इसने मत कह ना, तकलीफ होथे। त सुन ना मोर जान, तें होटल छोड़ दे, चल हमन दुनों के भाग के शादी करबो। अरे मोर राजा, भागे में कोई फायदा नहीं हे। मैं ह वो भैंसा संग शादी कर लेथंव, तहन आधा बीच में तलाक देके छोड़ दूहूं, तहन अब्बड़ कन पैसा हेट लूहूं ना। हव, तहन उही पैसा के हॉस्पिटल खोल लेबो। अब सही पकड़ेस मोर जान। सर, ए का कांड होवत हे? अबे असिस्टेंट, उही ल त महूं सोचत हंव। सर, त कैसे करबो? एक दूसरे के पोलपट्टी खोल देवन का? अभी नहीं रे, बाद में खोलबो। ले मोर जान, मैं चलत हंव, अब 3 महीना बाद मिलबो। सर, आजकल के युवा मन ला हो का गे हे? अबे टेंगना, हाइब्रिड के खाना खावत ना, तेकर से जोश आ गे हे। अब चल ऑफिस। एक्सक्यूज मी, मैं अंदर आ सकता हूँ का? अरे यार, जेन ला देख तेन ला अंदर आ जाथे, तेकर बाद पूछथे अंदर आ सकता हूँ का कहिके। साला ये मन पगला हे कि हमन ला पगला बनावत हे? बेटा टेंगना कंट्रोल। मैडम अंदर आ जा। त सर, मोर डौका के बारे में का खबर निकाले हस? मैडम, तोर डौका ह ना एक नंबर के शरीफ आदमी हे। सच में तें सही कहत हस? हाँ वो, हम सही कहत हन, झूठ बोलबो त कहीं मर जा। त मोर डौका कैसे अच्छा नहीं रही, महूं तो अच्छा हंव। हाँ वो, तें बहुत अच्छा हस, हमन देखे हन। का कहे, तें मोला कब देख डरे गा? सर, अब मैं काय कहा? बेटा टेंगना, तें लाइसेंस रद्द करवाबे। त ठीक है मैडम, आप मन ह 1 लाख पेमेंट करके जा सकत हव। ठीक है सर, मैं 1 लाख रुपया दूहूं, लेकिन अभी नहीं, 3 महीना बाद। अरे मैडम, ऐसे मत कहना, वो काम हो गया, तुरंत पैसे देना। अरे सर, तोर काम हो गे, मोर काम थोड़ा ना हो हे। का कहे वो, मैं समझे नहीं हंव। सर, वो अपन डौका मारे के बाद दिही। सर, तोर असिस्टेंट ह का गोठियावत हे? कहीं नहीं वो, ओकर कुला में बवासीर हो गे, इलाज करे बर पैसा नहीं हे, ओकर बर पैसा मांगत हे। ले ना सर, रो मत, 3 महीना बाद दे दूहूं। ले जा रे भाई। अरे टेंगना, ये काय रे, अइसने कस्टमर होही त हो गे हमर काम। सर, पीछू देख, बिजार तक आगे। अरे भैंसा भाई, आ ना। का कहे बे, इज्जत से नाम ले। अरे सर, मैं तोर भाई कहात रहेंव, लेकिन जीभ ह चिपक गे, तेकर सेती भाई के जगह भैंसा निकल गे। हाँ त बता, तोर काम दे रहेंव, तेकर का होइसे? सारा मन अइसे सवाल करथे, जान मन अपन म शरीफ रहे। सर, ये तोर सेक्रेटरी काय बकत हे? अरे सर, मोर सेक्रेटरी एके दिन बकथे, होली दिन, वो भी दबा के। हाँ त बता, काम केहेंव तेकर का होइसे? अरे सर, तोर काम हो गे, तोर डौकी ह एक नंबर के सुंदर हे। अरे सर, शकल से नहीं कहत हंव, चरित्र से बता, एक नंबर सुंदर हे कि नहीं हे? अरे सर, तोरे सरीख एकदम शरीफ हे। का कहे, मोरे सरीख शरीफ हे? त कइसे गा, ते शरीफ नहीं हस का? अरे हवंव जी, मैं शरीफ कइसे, मैं ह दूध के धोए हंव। अरे सारा, ते दूध के धोए, सारा ते मूत के धोए हस। अरे सर, ये तोर पालतू कुकुर काय कहत हे? काहीं नहीं भैया, तोर काम हो गे, पेमेंट दे कहत हे। ले ना भैया, मोर दहेज के पैसा हे, तुरंत दे दूहूँ। अब ले देख ले, कब बबा मरही त कब लाड़ू खाबो कहत हे। अरे भैया, काम करवा के पैसा दे ना गा। अरे त मोर कर तो अभी पैसा नहीं हे। त सारा उखाने बर काम करवाथस रे। अब ले ना भैया, ओतना ही से भी आपसी आदमी हे। अब ले ये भैंसा मोला अपन भाटो बना लिस। ले सर, मैं जावत हंव, तलाक बर जरूर आहूँ। ले, ये भैंसा के अभी शादी नहीं होय, अउ तलाक के बात करत सारा ह। सर, मोर पेमेंट ला कब करबे? अबे पहली मोरे पेमेंट तो होवय। ओमे नहीं जाना, मोर पेमेंट का, नहीं त मैं हड़ताल कर दूहूँ। ले बे ठीक हे, कल सुबह हवेली में आ जाबे। अच्छा, का हे तोर हवेली में? 1 किलो देसी कुकरी अउ एक पौवा दारू। ठीक हे सर, मैं हवेली में पहुँच जाहूँ। त सर, अकेला आहूँ कि पूरा खानदान धर के आहूँ? अरे टेंगना, 1 किलो कुकरी रे, कतका झन खाबो, ते बस आबे, दुनों कोई खाबो। ठीक हे सर, बाय बाय।